चा ल्या दे। देख, किस तरह रुक्के पाड़न लागी, चा ल्या दे, चा ल्या दे। पड़ी रहेगी ना सुसरी, मन्ने कोनी, मैं तो अपना फोन चलाऊंगी। ठीक है, तो जा कोनी, एक एक मिनट में रुक्के पाड़ेगी, एक एक मिनट में। कदे चा दे दे, कदे रोटी दे दे, कदे पाणी दे दे। भगवान ने इसकी तो आंखें खोस ली। ल्या दे भाभी, कितनी बार होगी कहंदी नै। फिर मैं मेरे भाई नै बताऊंगी, फिर तू न्यू कहेगी कि मैं मांगदी कोनी खाण पीण नै, मैं क्यूकर देऊं? भाभी। हाय, इसने खून पी लिया आंदे नै, दिमाग खराब कर दिया। 5 मिनट फोन चलाऊं तो फोन भी कोनी चलाण देंदी। भाभी, चा दे दे। हे राम। इबे बताऊं इसने, या नू कोनी माने, जब तक सुनाऊंगी ना चार बात इसने, जिद्दी सुनेगी या। बताऊंगी, डट जा, खून पी लिया इसने। के बात सै? 2 मिनट तन्ने चैन कोनी के? ओ भाभी, मैं तो चा की कहूँ थी, पर ये बार होगी तन्ने सुबेरे चा प्याई थी, एक कप चा बणा दे रे। क्यों, चा बिना डट्या कोनी जावे, हैं? इबे 5 मिनट हो, सारा झाड़ू, पोछा, कपड़े करके इब खाली होके बैठी थी, 5 मिनट फोन चलाऊं और तन्ने बस आग लागी, चा दे दे, चा दे दे। बेरा नी माँ बाबू तो मर गए या कर्म मेरे छोड़ गए इसने। भाभी, और बात सारी ठीक सै, मेरे माँ बाबू के बारे में कुछ ना कह। अब मेरे तो एक बात समझ में कोनी आ रही, मेरे भाई के स्यामी तो इतनी सूधी बण जा तू। अब पूजा किमे खाण नै कोनी मांगदी, पीण नै कोनी मांगदी, मैं तो नाटदी कोनी। इतना अत्याचार क्यों कर रही भाभी मेरे ऊपर? इतना पाप, इतना पाप करण लाग रही भाभी। भगवान तन्ने कदे माफ कोनी करे। तन्ने तो नरक में भी जगह कोनी मिले। ज्यादा नहीं बोलण लाग गी तू? ये तो तेरे भाई आगे मैं तेरी थोड़ी बहुत कदर राख ली हूँ कि चल कोई बात कोनी, नहीं तो तन्ने मैं तो जमीन में गाड़ देणी, 1 मिनट ना लगाऊं, नू दाब दूं, किसे नै बेरा भी ना लागे पूजा कित गई तो कित ना गई। ठीक सै? और जबान अपनी कंट्रोल में कर ले, नरक में जगह नहीं मिलेगी। क्यों, तू भगवान ते मिल के आई है के मन्ने स्वर्ग मिलेगा के नरक मिलेगा? भाभी, इसतै अच्छा तो मार ए दे, कट्या रह। नू रोज की रोज तड़प तड़प मरण लाग रही। अरे। एकदम मार दे मन्ने, कटे मेरी रांद। मार भी दूंगी, ठीक सै, मैं फेर कर ल्यूं, क्यों पाप अपने सिर पे लेना? भाभी, यो इतना पाप कोनी जितना यो पाप होण लाग रहा है। तू मन्ने रोज की रोज इतनी सताण लाग रही। तो तू बारी बारी रुक्के मार मार के, एक तो तेरे मैं लत्ते धो के दूं, ठीक सै, तेरे तो इसी आंख भगवान ने ले ली कि तू तो बेड की चद्दर लगाण जोगी कोनी, बेड की चद्दर भी मैं ही लगा के दूं, सारा काम तेरा मैं करूं, फिर भी मैं बुरी, तो बुरी ही अच्छी हूँ। भगवान मन्ने अच्छी जिस तरह रखा है, उस तरह ही रहूं मैं। भाभी, देख, तन्ने इस बात का बेरा है, मैं अर मेरा बापू अर मेरी माँ बाहर जावां थी, उस दिन एक्सीडेंट होया, मेरे बापू अर मेरी माँ तो भगवान ने प्यारे कर लिए। उस एक्सीडेंट में मेरी आँख गई है, नहीं तो मैं पहला सारा काम करया ए ना करदी। आँख क्यों गई? ये तो भगवान ने गलत किया। मर जांदी तो तेरी भी कट जांदी रांद, कम से कम मैं सुख शांति ते रह तो लेंदी। मर के माँ बाबू और मेरे खातर छोड़ गई इसने। तू के सुख शांति ते रह लेंदी भाभी? सही हो जा, जब मर जाऊं तो टंटा ही मिट जा सारा। तू ना घणा दिमाग ना खराब करे, ठीक सै? मन्ने थोड़ी देर सोण दे। बना ल्या दे ना भाभी एक कप। अपणा ल्याऊं, फूक दूं तेरे माथे पे चा, ल्याऊं, डट जा, मानेगी नहीं तू। चा ल्या दे इस खातर। बेरा नहीं, इसके दिमाग में के चल रहा। भाई आगे तो इतनी बढ़िया बोलण लगी। अर पूजा, टेम पर खा लिया कर, टेम पर दवाई ले लिया कर, तो ये ठीक हो जाएगी। मेरे तो इसकी बात समझ में कोनी आ रही, या चाहवै के है? ले, चा, चा, चा हो रही है, कर ले अपना कालजा सीला, करेगी के गरम करेगी ताता? हाँ, चा का कप देख। हाथ जल गया भाभी। भाभी, ना बनानी थी तो सीधी ना जा। तो मन्ने तन्ने ठीक बना के दी थी, तन्ने गेरी है ये चा, ये साफ कौन करेगा बेड? फिर हाथ में पकड़ा दे भाभी, तन्ने बेरा मन्ने दिखदा ए कोनी, हैं? देखिए, सारा बेड का सत्यानाश मार दी। मैं देख चादर उतार, तन्ने तो मैं बताऊं, चादर का नाश मार तन्ने, हैं? भाभी, भाभी। हैं? ये डोंडरे पीट के दिखावे, आंधी। दिमाग खराब। हे भगवान, मन्ने इसे पाछले जन्म में कौन से बुरे कर दिए थे जो मैं इस जन्म में भुगतण लाग रही। मेरे तो समझ तै बाहर हो गई है। अर एक रही गई इतना ये बस कसर पूरी कर दी। मेरी आँख खोस ली, मेरे माँ बाप तो खोसे तो खोसे, मेरी तो तन्ने जिंदगी खोस ली भगवान। मैं तो कहूँ, जिसी मेरी जिंदगी है ना, इसी जिंदगी किसे की भी ना हो। एक काम करूं, थोड़ी बहुत बार बाहर बैठ जा। लाइट भी गई, गर्मी में, गर्मी में मुझे कार हो जाए। पूजा, देख, पड़ेगी। आराम से, आराम से, आराम से। आजा, आजा, बैठ। ये लेने जा है? भाई, वो मैं बाहर बैठी थी थोड़ी बहुत बार, लाइट गई थी। उर्सी बैठ जा, उर्सी। आराम से, आराम से, उर्सी। बैठ, बैठ। बता, ठीक से। ये तेरे हाथ के क्या हो गए, लाल लाल सा ये ऊपर रहा सारा? ना भाई, वो भाभी चाय लाई थी। हाँ। और मेरा हाथ लग गया, वो चाय पड़ गई, भाभी का बेचारे का हाथ पर पड़ गई। ओहो, उसका भी हाथ जल गया अभी। भाई, तन्ने के बेरा कोनी, मन्ने दिखदा कोनी, और मन्ने तो बेरा कोनी भाभी का हाथ कितना जला। बेरा तो मन्ने मेरा का कोनी, दर्द हो भाई। कोई ना, दवाई लगा ली इस पे, धूप ले आऊं मैं। रोटी राटी खा ली के? रोटी? खाई सै के? हाँ भाई, वो मेरी भाभी ने आज चूरमा बना दिया था। चूरमा खाया। अरे सुने के? भाभी क्या है ना, क्या बोल दी है? के कहो थे? कहूँ था कि बेबे तो रोटी राटी खुआई है कि नहीं? हाँ, इसने खा ली, दो परांठे बना के दिए थे मैंने, वो के नाम है, आलू वाले। परांठे? हाँ। या तो नु हमने हलवा, वो खाया है चूरमा। चूरमा दिया था भाभी तने सुबेरे, भूल वो तो सवेरे दिया था, और 1 घंटे पाछे बोली, मेरा ना चूरमे ते पेट कोनी भरया, तो मैंने फिर दोबारा इसकी आलू के परांठे तार दिए थे। चलो नहीं, ठीक है, इसका ध्यान रखा कर। हाँ, मैं तो पूरा ध्यान रखूं, अपनी बेटी ढाल रखूं। तो देख इसका हाथ। हाँ, बेरा के आज मैं इसकी चाह पकड़ाऊं थी, इसके हाथ पे गिर गई चाह। नू किस तरह गिर गई? इसने तो कोनी दिखा, तन्ने तो दिखा है। फिर भाई कोई बात ना, भाभी ने जान के गेरी हो, मेरी गलती की वजह से पड़ी है। अरे मेरी बात सुनो, मैं किते काम कुम लाग रही थी, फटाफट चाह दे के उल्टी जान लगी, इसकी गिर गई। इसके दवाई दुआ के ल्या, जा। ये मेरी बात सुनो, मैं इसने दवाई खातर लेके जाऊं, पैदल पैदल पकड़ पकड़ लेके जाऊं, ताम किसी तरह बाइक पे बिठा के ले जाओ ना, 2 मिनट लागेंगे, तंग भी कोनी पाएगी अगली। हाँ भाई यार, पैदल तो कोन जा रहा, मेरे थोड़े से पैर में दर्द है थोड़ा। तू नू कर फिर, कित्ते कोन जाना, बाहर बहुत धूप पड़े है, मैं खुद ही ले दूंगा दवाई तने। मैं आप कह दूंगा डॉक्टर ने जले की दवाई दे दे, उसका चाह में हाथ जल गया। तम ना बातां में ना घणा टाइम ना खराब करो, जाओ दवाई ले आओ इस खातर, और मैं इसने किमे लत्ते लाते बदल दी, उसने कल का सूट पहन रखा है, जाओ। ठीक है, चलो आ इसमें है। हाँ। ले, मैं ले आजा पूजा, चल अंदर चल, तेरा भाई ले आवे दवाई। चली जा ना अंदर, पकड़ूं तेरे को। हाँ तो कहा भाई, अब भाभी ने तो कसूती डाल दी ना। भाई, अब तो इतनी सूधी बन जाए। अरे, कोई बात हमारी। किसी दवाई दे थी, जो आराम हो रहा हो ना, उसने और खराब कर सका है। मन्ने कोन बेरा था। भाभी कोन्या, भाभी का नाम का काली नागण से। जो मेरे भाई और के संग जब मैं कुछ कोन कहंदी, और मेरे भाई और के जांदे मेरे इसी डंक मारा है, मेरे समझ में कोन आती। भाई, मैं तो ठीक हूँ। किस तरह भाजम भाज रहा है? अरे वो पूजा का हाथ पे चाय पड़ गई गरम। अच्छा। और उसका हाथ की दवाई लेके आऊँ मैं। फिर चल, मैं चलूंगा। ना, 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 तू न्यू कर, तू चाल घर ने चाल, मैं ही आया 10 मिनट में दवाई लेके। ज्यादा नहीं लाग रही है? ना, ज्यादा कोनी, आया मैं 2 ही मिनट में आया। ठीक है भाई, मैं संभालूँ, लागी। पूजा, पूजा। हाँ भाई। कित है? मैं कमरे में हूँ। पूजा। हाँ भाई। वो दीवान मिला था, ज्यादा बढ़ गया क्या? दिखा। ये तो ज्यादा बढ़ गया भाई। हाँ भाई। न्यू किस तरह? भाई, चा पड़ गई थी। के बात है, भाभी कोनी थी? ना भाई, भाभी थी, फिर मैं पकड़न लागी ना, वा पड़ गई मेरे हाथ के ऊपर। फिर उन्हें तेरी भाभी ने दिखदा कोनी किमे? अरे भाई, इसमें मेरी भाभी की क्या गलती है? तो गलती तो है। के करूँ भाई, ने बताऊँ कि ना बताऊँ? रहने दे, भाई का अर भाभी का घर उजड़ जाएगा। ये के सोच में पड़ गई? ना भाई, किमे कोनी। देख ना, गुमसुम हो गई एकदम। के सोचे है? ना, ना, इसी कोई बात कोनी भाई। मैं तो न्यू सोचूं थी, देख, मेरा परिवार कितना बढ़िया है, भाई, भाभी, सारे कितना ख्याल रखे हैं मेरा। तेरी भाभी तो सेवा करे है तेरी। हाँ भाई, सही ध्यान रखे भाभी तो। और भाई भी मन मिला था, न्यू बोल्या भाई मैं बेबे के हाथ बळ गया, दवाई लेण जाऊं, मैं बाहर रहता हूँ, वे तो घरां रहता हूँ। फिर भाई उसने आंदे ही बेरा पटे ना, वो तो बेचारा जब की जब उल्टे पायां हो लिया दवाई लेण खातर। और तेरी भाभी रे? भाई, मेरी भाभी मने दवाई दुवाई देकर थोड़ी बार आराम करे, उसकी आसंग सी कोनी, सिर दुखा था। चल मैं देखूं, उन्हें न्यूए कोनी बेरा घरां कोई आ रहा है ना आ रहा है। अरे भाई, वा गोली लेकर सो गई होगी, वा न्यू बोली घणा सर में दर्द हो रहा है। ये न्यू कोनी देखा, इसका हाथ जल रहा है, धोरे रहना चाहिए। भाई, फिर भाभी ने किमे ना कही है, भाभी दाम ध्यान रखे मेरा। भाभी। हाँ देवर। ठीक सै? हाँ, ठीक सूं। आ बैठ। तू आड़े सूती है, बेबे ओड़े सूती है, उसका हाथ बळ रहा है, तन्ने उसके धोरे रहना चाहिए, के अलग तो रहना चाहिए? देवर, 2 मिनट भी कोना होए मैं आड़े आके लेटी हूँ, उसके धोरे ही थी, उसकी दवाई पानी दिया ही सब किमे मैं। तो तन्ने न्यू बेरा ना, उन्हें दिखदा कोनी, किसी चीज की जरूरत पड़ जा। तो मन्ने न्यू बताओ, इब मैं सारा दिन उसके धोरे किस तरह बैठी रहूं? घरां के काम कोनी होंदे के? सारा दिन उसके धोरे बैठी तो घर का काम कौन करेगा? ये काम तो कोना है, ये तो लेट ही थी, ओड़े भी तो लेट सके थी, कितना बड़ा बेड है वो। तो क्यों उसके धोरे लेटना जरूरी है के? मैं अपने कमरे में आके कोनी लेट सकूं? जरूरी है, हमने उसका सकी भी ना है। और तन्ने इस बात का बेरा, हम उसका खातर कुछ भी कर सकां। देवर, मेरी सुन ले बात, मैं उसके गेली बंद कोनी गई कि मैं अपना 2 मिनट अपना अलग जाके बैठ भी कोनी सकती। एक तो फालतू बोलने की जरूरत ना है, और तन्ने जितनी काम की बात कही है ना, उनके पे गौर दे। मने न्यू बता देवर, बात तो मैं करूं सीधी और साफ, तन्ने भूंडी लागे चाहे सुथरी लागे, मेरा लोग रोक सके है मन्ने किमे भी काम खातर। तेरा बोलण का हक कोनी बनता, चाहे मैं उसरे बैठूं चाहे ना। तू काके ताऊओं का है, सगा देवर कोनी मेरा। इतना है तो उसका है, इतना ही मेरा है। हाँ, ठीक है? ठीक सै। काके ताऊओं का जितना हक होया करे, मैं जानू सारा। ते जाण है तो म्हारा उस पे छोरी पे हक है पूरा। तो और इतना छोरी पे हक है ना, इतना ही तेरे पे भी है। चल ठीक सै, तेरा हक सै ना? हाँ। पक्का माने है तू हक सै? हाँ, हक सै। ठीक सै? हाँ। तो तू अपनी लुगाई ने क्यों नहीं कह देता, उसकी सेवा पानी कर ले। ये कर लेगी, हाँ, ले जा, ले जा, मैं तो नाटू कोनी। इसके भाई ने बूझ ले ना, गेली भेज दो तो ले जा मेरी ओर ते, मैं तो नाटू कोनी। ले तो जाऊंगा म्हारे घरां भी, फिर लोग ना तार पे थूकेंगे, न्यू कह देंगे इसके माँ बाप मर दिए ना, छोरी घर तै काढ दी, आज जो ना आंदी है। देख देवर, लोगों का काम ना भौंकना होया करे, जो मर्जी बोल दे, बोलण दे, मैं किसी की बात में कोनी आंदी। तेरी बात तो इसा लागे है, तू इसी ए सेवा करती पाओगी इसकी। ठीक सै, फिर मन्ने तो कह दी, तम कर लियो सेवा, मैं तो नाटती कोनी, मैं तो बार बार कहूँ हूँ, तम वो रखो, हिम्मत रखो करण की सेवा। हिम्मत है, आराम करांगे सेवा। देखा और फिर ना। इतना एटीट्यूड ना दिखावे। ठीक सै देवर। आ जान दे उसने। तैं तै बोले है, मैं नू बताऊं ना एक बात, तेरी लुगाई धोरे अगर गई, तो तेरी लुगाई भी तन्ने दिन में तारे दिखा देगी। कोई बात ना, आन दे उसने, तेरे घर आला ने, मैं हाँ, जा, तू कर ले, कर ले बात, जा। आया सै बड्डा स्याणा समझाण खातर मेरे ती। मैं अपना पड़ के फोन चलाऊं, मैं के उसके धोरे टिंडे लेण जाऊंगी? इसका माथा तो आज मैं फोड़ूंगी। खड़ी हो, चल, खड़ी। यही हाथ दुखे है ना, यही हाथ दुखे है ना, हाँ? यही हाथ दुखे है ना? भाभी, ये मन्ने क्या कर दिया? ये कर दिया मन्ने, यही हाथ दुखे था ना? इब ल्याऊं मैं गरम पाणी और गेरूं पूरा तेरे इस हाथ पे। क्यां तै भाभी, इब मन्ने इसी के गलती कर दी? ना, वो आया था संजय, हैं, तन्ने के सिखाई उसती, के कही? के भाई तै? हाँ, के कही थी तन्ने? मन्ने तो इसी कुछ बात कोनी कही। अच्छा, तन्ने किम्मे बात ना कही, उसने तो हवा में सपने आवे थे, हैं? कि नू करे है, नू करे है, वा किस तरह बोलने आ गया? भाभी, गाम राम एक शीशा होया करे, उसने घरक्यां तै पहला बेरा पड़ जाया करे, अर कौन किसे गैल किसा बर्ताव कर रखा है, ठीक है? तेरा शीशा तो ना मैं तन्ने जल्दी दिखा दूंगी। और जो या तेरी आंख तो फूट रही सै, तेरी जीभ ना एक दिन इसी काटूंगी ना, किसी ने किम्मे बताण जोगी भी कोनी रहेगी तू। भाभी, तू मेरा विश्वास कर, मन्ने भाई आगे इसी कोई भी बात कोनी बताई। वो नू ही बोले था के? नू बता मेरे ती, किसने चराण लाग रही तू? मैं चरण वाले में तो कोनी, ठीक सै? मैं तो उड़ती चिड़िया के पर मिनट में गिन लिया करूं कि कौन सी दिशा में जा रही है ये चिड़िया, और तू मन्ने सिखावे सै, मन्ने किम्मे कोनी कही। बेरा भाभी मन्ने, कितनी सियाणी है तू, जब तो मेरा भाई का घर देख के सुथरा बसा रखा। फिर बोले उल्टा, ल्याऊं के चाकू? एक मिनट में जीभ काट के नीचे तला गेर दूंगी मैं, फिर नू फड़फड़ांदी रहेगी तेरी जीभ नीचे पड़ी पड़ी। अरे इसी तो मन्ने कोई बात भी कोनी कही भाभी, तू तो खामखा मेरे सर पर चढ़ रही, मैं तो गोली लेकर मैं आराम करन लाग रही थी। अपना ना चुप करके अपना सारा दिन ना सुत्ती रह्या कर। आसपास के होंदा रहे तन्ने कोई मतलब कोनी, ठीक सै? आगे ते तन्ने जबान खोली जा अपने भाई के सामने, जा किते बाहर पड़ोस में भी पड़ोस की आ जाए, अपना हाल सोच ली मैं के करूंगी। ना तेरे को उठण जोगी छोड़ूं, ना तन्ने बैठण जोगी छोड़ूं। इब तो तू इस टांगा के सहारे चल रहे है ना, आगे ते ये टांगा के सहारे चालण जोगी भी कोनी छोड़ूं। देख लिए तू फिर, हिसाब लगा लिए अपना, ठीक सै? इब तो तन्ने मैं छोड़ के जाऊं हूं, अगली बार अपना विचार कर लिए के करूंगी तेरे गेल्या। ठीक सै भाभी, के सोचना है, भगवान ने कोनी सोचा मेरे बारे में तो। पर मैं नाटू थी भाई, भाभी आगे किम्मे ना कह दिए। देख, या तो आंदे ही मेरे सर पर चढ़ गई। मैं तो किसे ने सफाई देण जोगी कोनी, कहूँ भी तो किसने कहूँ? जब भाई दीवान आगे कह दी, तो इनका घर उजड़ जाएगा। मेरे तो चुप रहण में भलाई है, मैं किसे आगे कुछ ना बताऊं। पूजा, पूजा। हाँ भाई। सो गी थी के? हाँ, वो आँख सी लागी थी भाई, दवाई ले रखी थी ना। दवाई तो मैं तेरी इब के ले आऊँ, बढ़िया वाली। अच्छा। ले। अरे इसमें से एक गोली खा लिए सवेरे और एक गोली खा लिए शाम ने, तेरा हाथ जमा ठीक हो जाएगा। ठीक है। और सुना, रोटी राटी खा ली? खा ली थी भाई रोटी तो, बस दवाई लेनी है या हाथ की, हाथ। तेरे के ले लिए, और टाइम टू टाइम दवाई लेगी ना, तो हाथ जल्दी ठीक हो जाएगा। ठीक सै भाई, ले लूंगी भाई। इब आ गया तै भी? आ गया, और कित जाऊं था? और कित जाऊं था? इसका हाथ देख कितना खराब हो रहा, खाल सी उतरन लाग गी इसका तो। भाई। इसका तो बड़ा तने तरस आवे है, हैं? तेरा भाई आया था आज, वो जो चाचे का छोरा है संजय, और इसने बेरा नहीं उसकी के पट्टी पढ़ाई है, इतना गलत मलत बोल के गया है मेरे को वो। मन्ने संजय गलत बोल गया? हाँ। इसा माणस तो है कोनी वो। नू बोले है, मैं दम रखूं हूँ इसने, तू इसका ध्यान कोनी रखदी, मैं लेके जाऊंगा, मेरी लुगाई करेगी इसकी सेवा। बता, मन्ने कित सेवा में कमी छोड़ रखी इसकी? कपड़े धोए हुए कोनी मिलते के भूखी बैठी है इतने दिना ते? ना भाई, भाभी कै कोई गलतफहमी होगी। भाई संजय इसी बात कह कोन सकदा। तो संजय मेरे ती किस तरह बोल गया, मन्ने नू बताओ, मन्ने संजय का के बिगाड़ लिया? तो तू कह दे कि मन्ने इसकी खूब सेवा करूँ हूँ भाई मैं तो। मन्ने नू कहे था, कहता मैं लेके जाऊंगा, मैं तो दम रखूं। मन्ने बेरा के कही उसती, मैं के उसके भाई ते बूझ ले, तारा नाम बोली, वो अगर ले जाण की परमिशन दे ना, ले जा। मन्ने भी कह दी छो में, और मैं के करूं बता? भाभी किसी बात करे है, नू क्यूकर ले जा? छोरी तो मैं तारी री, उनका क्यूकर रह लूंगी, नू बता। तो मेरी बात सुन पूजा, मैं उसकी बात क्यों सुनूं? मेरा के वो जेठ लागे है के? फिर धमका के काढ दो भाभी, इतनी तो कोई बड़ी बात भी कोनी। देवर जेठ नू कह दिया करे, समझावे बे तो तने। कोई बात कोनी, मेरा छोटा भाई है और तेरा लाडला देवर है, उसकी बातां का बुरा ना मान्या कर घणा। मेरे तो भाई छो उठ रहा है, चाहे किम्मे कह लियो, उसने एक बार समझा देना। दोबारा मेरे सामने आ गया और किम्मे मेरे ती टोक दिया, ये बात अच्छी ना रहेगी और मैं उसने घर ने कोनी बड़न दूं, ये देख लेना। टोक दिया के, जी तो उसका भी बळै है, राह में मन्ने मिला था वो, बूझै था के बात होगी, मैं तो उसतै बताई, बेबे का हाथ बळ गया भाई नून चा गेल्या, तो फिर जिद उसका मन हो गया। भाभी। और एक बात बताओ, चल मान लिया हाथ बळ गया, मैंने उसका जान के हाथ बाल लिया के मैंने उठा के चा उसके इस नू गेर दी उसके? भाभी, मेरी बात तो सुन, तन्ने बेरा है, उसकै तो बाहण सै कोनी, वो मन्ने अपनी बाहण मानै, ज्यांतै इतनी फिक्र करै मेरी। अर कौन कहवै था मैं जाण के हाथ जलाया, आज तो मेरी गलती की वजह तै जल गया। फिक्र करे है ना, फिक्र तक ही सीमित रहे। मेरे पे ना घणा रोब झाड़न की जरूरत कोना है उसकी, और मैं किसी की थमने बेरा सुनूं कोनी। ठीक सै, कोई ना, समझा दूंगा, मैं आप समझा दूंगा। ठीक है। ठीक सै भाई, तू भी रोटी राटी खा ले जाके। अर भाभी, वा या गोली दिए मन्ने एक, इसमें तै। किसी ने ना बोल रहा है, मैं दे दूंगा तन्ने गोली दवाई, कोई दिक्कत कोनी है, पहले छावां हो रही है। मैं ले दूंगा पानी पूनी तन्ने। ठीक सै भाई, तू रोटी खा ले, फिर दे दिए मन्ने दवाई, है। हाँ, ठीक है। दवाई टाइम से ले लिए है। देखिए, ये तो आज कसूती चुंग रही थी, इसने तो आज भाई आगे भी कह दी। मन्ने लगदा कोनी अक यो घर बसेगा। हे भगवान, इब तो तू ए बसा सकै इस घर ने। अब मैं कोनी चाहती मेरी वजह तै यो घर उजड़े। दीवान, दीवान। हाँ भाई संजय। हाँ भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं, आ जा भाई, बैठ। और कुकर आणा होया? यार, म्हारा घर सै, किसे टाइम भी आ सकां, या को बात ना है। या तो बात तेरी जायज है भाई, घर तो तेरा है। तो मैं तो बूझूं था भाई, मखा। भाई, मैं तो छोरी का हाथ बळ रहा था ना, ज्यांतै आ गया था, मैं चल बेरा पाड़ आवां। हाँ यार। उस दिन गया था, आज मैं चल बेरा पाड़ आवां, आराम हो गया। ये लो पानी। और ठीक ठाक है ना? हाँ, ठीक है भाई। ये है आराम पूजा का? हाँ, मैंने काल दवाई लेके दी थी, उसका आराम है तो घणा ही आराम आ गया, खाल पाट गई थी उसकी तो। आ गया माथा फूकण खातर। न्यू बता, खेत क्यार ठीक सै के थारे? भाई, खेत क्यार तो ठीक सै। फिर मैं यार तहसील में जा गया था, मैंने एक बात सुननी थी यार। वो थारी जमीन थी ना, वो ताऊ ने पूजा के नाम करा री है। अच्छा रे। हाँ, तेरे नाम कोनी। और तो भाई लाइन लिकड़ेगी। न्यू देख लो, मालो माल हो जाओगे तुम तो। भाई, यो तो काम बढ़िया कर रहा है बापू। अरे बढ़िया तो कर रखा है, नाम तो छोरी का ना, थारे नाम तो कोनी। हाँ, या तो बात है तेरी। ये काल ने छोरी का ब्याह कर देगा, तो अगले के नाम तरावे ना तरावे, वो अगले की मर्जी रहेगी। तो फिर भाई, कुकर करूँ, देख, मन्ने तो कोर्ट कचहरी का घाट ज्ञान है। भाई, तन्ने तो न्यू करना पड़ेगा। छोरी थारे को राजी तो होगी तो वे तरा देगी थारे। और ना राजी होगी तो देख मैं के कह सकूं भाई। अच्छा, तो यो बात सै, पूजा के नाम सारी जमीन। बेटे, पूजा तो घणी वो निकली अमीर। ना भाई, न्यू तो मन्ने मेरी भाण पे विश्वास है, राजी तो है वा। भाई, मैं तो तन्ने यही बताना था, और मैं जाऊँ, मन्ने और भी काम है। ठीक सै, कोई बात नहीं। तन्ने या बता दी, बहुत बहुत धन्यवाद। हाँ भाई ने बताया वो खुशखबरी। हाँ, मैं ठीक करया। ये तो बात मैंने आज ही मेरा पार्टी। ठीक है, या बात। श्याणा। हाँ। के कह रहा था देवर? मेरा वो न्यू कह था, जो जमीन है ना अपनी, बाबू पूजा का नाम करा के जा रहे हैं। अच्छा, ठीक सै। चिंता ना करे, पूजा तो मेरी बाहण है, आप नाम कर देगी, टेंशन ना ले, उसकी फिक्र कोनी मन्ने। कोई बात नहीं, देखां हाँ। चलो, मैं भी किमे काम कुम देख ल्यूँ। कर ले, मन्ने भी बढ़िया हो गया वो बता गया तो, मन्ने तो इस बात का बेरा ही नहीं था। देख, बुड्ढा बुड्ढी के हाल, छोरी छोरी के नाम जमीन करवा दे सारी, हैं? और बहू बेटा तो इसने दिखे कोनी बुड्ढा बुड्ढी ने। न्यू कोनी, बहू तो सारा दिन घर का काम करे है, हमारे नाम करवा लो जमीन। कोई बात कोनी, पूजा के नाम करा के तो के होया, साइन कराने मन्ने भी आवे हैं, मैं आपे करवा लूंगी पूजा पे। चाहे उसने मैं बुलाऊं, चाहे मारूं, चाहे छेतूं, साइन तो मैं करा के रहूंगी और सारी जमीन अपने नाम करवा के रहूंगी। पूजा किस खेत की मूली है कि नाट जेगी मेरे ती।